जब इंसान की बहू मर जाती है तो गौर से सुणना, माणस नै के के दुख देखणे पड़े हैं। या पहले ही डराण लाग रही है कि मैं मर जांगी अर यो बण जागा। बताइए। सुनिए। ओ मेरे कहे तै ब्याह करवा ले। ले। ना तै पाछै धूल बटोळेगा। मेरे कहे तै ब्याह करवा ले। ना तै पाछै धूल बटोळेगा। न्यू किस तरह? और मैं मरगी तै मेरे पिया, बता किसके तळवे रोळेगा। मेरे कहे तै ब्याह करवा ले, पाछै धूल बटोळेगा। और मैं मरगी तै मेरे सजन बता, किसके तळवे रोळेगा। मेरे कहे तै ब्याह करवा ले, पाछै धूल बटोळेगा। हाँ। और हमारे बीच में जिला प्रमुख भाई मनोज यादव जी पधारे, एक बार जोरदार तालियों के साथ स्वागत कीजिए। युवा नेता, महबूब नेता का, जिला प्रमुख का तहे दिल से धन्यवाद करते हैं। आइए, स्वागत है मनोज जी आपका। इतना कीमती समय निकाल के आप आए और 5 मिनट मनोज जी हमारी तरफ ध्यान दीजिए। कह्या के मेरे कहे तै ब्याह करवा ले, ना पाछै धूल बिटोळेगा। और मैं मरगी तो मेरे पिया बता किसके तळवे रोळेगा। न्यू किस तरह? महाराज। हाँ। एक बसते घर में, एक बसते घर में सवेरे उठ कर के के काम करणे होया करें? बताइए। और वो काम तेरा कौन करेगा? बताइए। सुनिए। ओ सुबह उठ के ताते जल में साजन कौन नुआवेगा? मुट्ठी भर के सेवा करके सेज पे कौन सुआवेगा? 8 बजे सी बना रसोई, बना भोजन कौन खुआवेगा? हांडे चून घल्या ढकणे में, किस पे टूक पुआवेगा? हांडे चून घल्या ढकणे में, किस पे टूक पुआवेगा? मैं चाली जाऊंगी। चाली जागी सुरगपुरी में, फिर चारे कुण टटोलेगा? मेरे कहे तै ब्याह करवा ले, पाछै धूल बटोळेगा। ओ मैं मरगी तै, मैं मरगी तै मेरे पिया बता, किसके तळवे रोळेगा? मेरे कहे तै ब्याह करवा ले। अरे राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। ओ सुख है एक छाँव ढलती, सुख है एक छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी है। महाराज। हाँ। हर चीज पाण खातर कुछ ना कुछ खोणा पड़े है। खोणा पड़े है। एक दूध की विधि देख ले महाराज। दूध की विधि के होया करे? दूध में तो न्यूए घी नहीं लिकड़ा करता। सोनू डायरी वाला भाई भी बैठे है, दूध की के विधि होया करे? महाराज। हाँ। उसके अलग-अलग गुण होते हैं। अलग-अलग काम करने पड़ते हैं। क्या? सुनिए मेरी बात। ओ सुबह उठ के धार हमारे बहुत ही अजीज रागनी श्रोता 200 रुपए से मान सम्मान करते हैं, बहुत बहुत धन्यवाद है। प्रकाश जी छपार से काफी मान सम्मान, पहले 200 रुपए से और सम्मान किया, तहे दिल से धन्यवाद। देखिए धन्यवाद। महाराज। हाँ। मेरी बात मानोगे? कोन्या मानूं। महाराज। हाँ। आज तो कुछ दिन आप में जवानी के बाकी हैं। कुछ दिन बाकी हैं। जब खास बुढ़ापा आवेगा। बुढ़ापा होगा तो क्या होगा? तो आपकी निशानी दिखेगी। निशानी? हाँ, निशानी। बुढ़ापे की के निशानी दिखेंगी? कौन सी निशानी है, बेरा है? बताइए। सुनिए मेरी बात। तेरी डग डग हले नाड़, बुढ़ापा ज्यादा जोर पकड़ जागा। थोड़ा दिखे सजन मेरे, कमजोरी तेरा पकड़ जागा। सच्चा तन्ने जित जाणू, मेरे मन का चोर पकड़ जागा। इतना ते पकड़ रहा सै किमे, इतना और पकड़ जागा। इतना और पकड़ रहा सै किमे, इतना और पकड़ जागा। ओ मेरा, ओ मेरा, दांत टूट जा, फिर खाली जीभ पपोड़ेगा। मेरे कहे ते ब्याह करवा ले, पाछे धूल बिटोलेगा। मैं मर गई ते, मैं मर गई ते मेरे पिया तू किसके तले रोएगा? मेरे कहे ब्याह करवा ले। बीगाना गांव के भाणजे प्रकाश जी के चाचा छपार गांव से काफी मान सम्मान, पहले 100 रुपए से और सम्मान करते हैं। बड़ौली से आदरणीय बड़े भाई सतवीर जी पहलवान जी 200 रुपए से और सम्मान करते हैं। बार बार धन्यवाद पहलवान जी। ओ तौलिया पहलवान जी, के कही बेरा है, तेरी डग डग हाले नाड़, बुढ़ापा दूणा जोर पकड़ जाएगा। थोड़ा दिखे सजन मेरे, कमजोरी ते और पकड़ जाएगा। इतना तो तने पकड़ लिया, तू इतना और पकड़ जाएगा। साचा तो तने जब जाणू, मेरे मन का चोर पकड़ जाएगा। तू बहरा हो जा, दांत टूट जा, दांत टूट्या पाछे देख इसकी जीभ इस तरह लजणो सोड़ में बालक खेले है। बहरा हो जा, दांत टूट जा, फिर खाली जीभ पपोलेगा। मैं मरगी तो मेरे पिया तू किसके तलवे रोलेगा। लेकिन राजा मानते नहीं, कोन्या मानू। महाराज। हाँ। इतना बड़ा राजमहल है, इतनी बड़ी हवेली है। हवेली है। इसमें कोई संतान नहीं है महाराज। अच्छा। अगर कोई संतान नहीं हुई, हाँ। तो इस राजपाट का वारिस कौन बनेगा? कौन बनेगा? हाँ। क्या कहना चाहते हैं? मेरी आखिरी बात सुनिए महाराज। ओ बेटे बिन इस अवधपुरी का ऊंट मटीला हो जागा। कौन तेरा ब्याह करवा दे, तेरा नक्शा ढीला हो जागा। लख्मीचंद गुरु जी धोरे जबर बसीला हो जागा। तेरा गुमड़ा जद फूटे कती पाप कलीला हो जागा। तेरा गुमड़ा फूटे पाप कलीला हो जागा। ओ मांगेरा, मांगेरा, मेरी बात तू फिर पाछे तगोड़ेगा। मेरे कहे ते ब्याह करवा ले, पाछे धूल बिटोलेगा। आस मरगी ते, आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा। कसम वादे प्यार वफा की बातें हैं। दे प्यार, बता सब बातें।